मोरनायात जातात ऑनलाईन युट्यूबाचे मामा डाडा मोरोंक कारण घालतात देवाचे मोरण कित्याक येता भुरगे दादीचे असले ओदृश्ट कित्याक आयला गोंयकार कातोलिकांचे असली मोन्ना गोंयकारांचे आदी येतालीं काय मोरणाचें कारण खबर ना दोळ्यार आयल्या साय कातोलीक धर्माची आमी समजून घेवंक जाय ना तर जायत्या भुरग्यांची मोतेली माय पाय गोंयांत कितलींच गोंयकार भुरगीं आयज दुकानी रोडटाय आमच्या बापा सोर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं पूण पवित्र देवाक सांडून सगल्यांनी मारलो दाव इगोर्ज कोपेलांनी बोरलोलो सुपुरलो गोंयचो गांव देवान माई पायक मारली म्हणून पिड्ड्यार केलें देवाचें नांव भुरग्यांचो घेतलो घात पासारूंक येवन लोकांनी वडिलांची सांगणी आयकून सोडलो देवाक भुरग्यांनी नाका आसलेले तुमी उचारतात तुमच्या पातकी तोंडांनी पोदवेदार देवाक घातकी केलो सगल्या गोंयकारांनी चुकी आमी सोडून दिवया केलेल्यो पुर्वजांनी रोचणार देव आमकां सगल्यांक रोचून जीव भितर घालता देवान जिवी मारली म्हणून भुरग्यांक फोट कित्याक मारता देव कोणतो तुका खबर ना तोंडां तूं फाल्सू रोयता तुजे वायट जिविताक लागून भुरगीं देवाक शिणटा गोंयकार कातोलीक धर्माची तुमी केल्या दुर्दशा वडिलांक लागून वायट दोशी रक्ताची भुरगीं काशा कुडीच्यो वोंदावण्यो आनीक दुडवाची जाला आमकां आशा भुरग्यांचो फुडार तुजेच आदीत आसा पिशा आयजूच तूं जिवीत बोदूल वाटाय दुर्दशा